कन्यादान इनाम सुनते सबके दिल भर आवेला। कन्यादान खातिर जब लड़की जाले वैसा ही सबके आंख में आंसू भर आवेला। कन्यादान उस समय है कि कोई के आंख सूखा ना रहेला, सबके झर झर लोर बहत रहेला। वैसा ही एगो लड़की अपना पापा से कहत रही कि पापा इतना दिन हमरा के रउआ पाल पोस के बड़ा कईनी, इतना प्यार दुलार से रखनी, आज कैसे रउआ हमरा के तेजतनी। का कहतारी लड़की, कैसे कहतारी सुनी जा। अरे नान्हे गो से पोस के से आन कईनी पापा जी, नान्हे गो से पोस के से